हर हर महादेव, जय शिव गुरु। देखी आप सबके बीच हम एगो फिर से कथा लेके आ गई बनी और पूरा विश्वास बा कि आप सबके कथा बहुत ही अच्छा लगी। लेकिन हाँ, कथा के अंत तक जरूर सुनम। देखी एगो औरत रहतरी ओ शिव गुरु के भक्त रहतरी। उनका 3 गो बेटा रहता लो। देखी उस शुरू से काम धंधा घर के चूल्ही चौका करतरी और 3 बेटा के परिवरिश करतरी, बनावतरी, खियावतरी, अपना काम में काज में व्यस्त बाड़ी और बहुत बड़ा भक्त शिव गुरु के बाड़ी। देखी घर के सारा काम करतरी और सारा काम करके अपन पूरा काम इकट्ठा करके और रोज गांव में जे शिव मंदिर में शिव चर्चा होता तो रोज टाइम निकाल के इस शिव चर्चा सुने जाता रही। लेकिन ई रोज सुने जाता रही। देखिए तो ई लेट से बहुत ज़्यादा पहुँचाता रही। बाकी शिष्या बहन लोग आ जाता, गुरु भाई लोग आ जाता। हर दिन कथा में ही 10 मिनट 15 मिनट ऐसे करके लेट जाता रही। तो देखिए का होता, अभी शुरू से अपना घर के काम काज करत अब बाल बच्चा के पालत बड़ा कैले बड़ी और ओहू में टाइम निकाल के कथा सुनल, ये बहुत बड़ी बात बा। एक दिन के कहा देखी ये कथा सुने जब जाता रही शिव चर्चा में तो उदास बैठल बड़ी चर्चा सुनत रही, लेकिन मन थोड़ा उदास बा। अब गुरु बहिनी लोग शिष्या लोग पूछता कि ए गुरु बहिना का दिक्कत बाटे कि रउआ आज बहुत ज़्यादा उदास लागतनी और हमेशा रउआ उदास लागेनी और जब जब शिव चर्चा कथा होला जब होखेला रउरा आवे नी तो हमेशा लेट आवे नी और मन उदास आज कैले बनी, अच्छा नहीं खेलागत। हाँ कोनो बात बा तो हमनी से बताई। अब देखी ये कहले बाड़ी कि का कहीं शुरू से घर के काम में चूल्ही चौका करत टाइम निकाल के शिव चर्चा कथा सुने आवे नहीं, बहुत सारा काम रहेला घर में। बाकी अब धीरे धीरे बहुत ज़्यादा टाइम भी निकल गई और हर कथा में हम लेट पहुँचे नहीं। ये बात के हमरा बहुत बड़ा दुख बा। अब देखी गुरु बहिना लोग कहता कि रउआ देखी 3 गो बेटा बाड़े लो तो काहे 3 जना देखी सयान हो गइल बालो तो काहे ना बड़का बेटा के अपना रउआ बियाह कर देतनी। अगर बियाह रउआ कर देहन तो घर में पतो हुआ जाइए, पतो हुई हैं तो चूल्ही चौका घर संभारे लगी हैं। तो फिर रउआ टाइम से कथा में आई तो कहतरी हाँ इहो बात ठीक बा कि आज के चर्चा से हम जाइब तो घरे जाके बात करें। अब देखी चर्चा सुन के घरे गइल बड़ी, घरे अपना पति से बात कैले बड़ी कि धीरे धीरे बउआ लोग तो बड़ा हो गई, कहे ना अपना बड़ा बेटा के बियाह कर देवल जाओ कि पतो अहे तो हाथ बढ़ावे लगी हैं, हमू चर्चा में रोज लेट जानी। तो पति कहता रहे कि हाँ ठीक बा। अब देखे सुन के लड़की अपन एगो लड़की से शादी कर देता लो बउआ के। अब देखी वो लड़की से जब शादी भइल बा तो इनके बेटा के दहेज 2 लाख रुपया मिलल बटे। अब 2 लाख रुपया दहेज मिलल बा। अब बड़का बेटा के बढ़िया बढ़िया से शादी होके आ गई। अब देखिए जब लड़की आवतरी कनिया जब घर में आवतरी तो अब नया नया जे आइल बड़ी, अब देखी सूत के उठतरी 10 बजे 11 बजे 9 बजे उनका जैसे बुझाता जैसे समझ आवता वैसे उठतरी। ससुराल में वो आइल बड़ी, लेकिन ससुराल के मतलब वो नहीं समझ पावत। अब देखिए का होता कि 2-4-5 दिन बीतल, अभी मन में सोचता रही कि पतो तो आ गइल बड़ी, टाइम से नहीं जागत नहीं उठत, काम धंधा नहीं करत। फिर मन में सोचता रही कि नया नया लड़की बिया, अपन घर द्वार छोड़ के आइल बिया, माई बाप के छोड़ के आइल बिया। अभी समझे में टाइम लगी, मन ना लागत होई, उदास रहत होई कि धीरे धीरे 10-15 दिन बीती तो ये अपने एकरा समझ आ जाए कि हमरा काम करे के चाहिए। खैर छोड़ा, उनके दिमाग में जब आ जाए काम करे के तो लड़की काम खुद ही करे। अब देखी धीरे धीरे टाइम बीत जाता 20 दिन। अब इनका मन में ये सोचता रही कि 20 दिन आज बीत गई, का बात बा लड़की तो टाइम से उठत नहीं की। अब एक दिन कहतरी
कनिया के अपना पतोह के कि देखा अब 15-20 दिन बीत गई, अब टाइम से जाग, घर के काम काज कर, टाइम से खाना पाना पूजा पाठ कर। कि लड़की इतना बात जब सुन ले बिया तो लड़की सास के कहतिया कि देखी हम रउआ घरे बियाह करके जब आइल बानी, हमार बाबूजी 2 लाख रुपया दहेज देले बाड़े, और 2 लाख रुपया दहेज देले बाड़े तो हम 2 साल काम ना करब, हम काम 2 साल के बाद करब। इनका मन और दुखी। अब का होता, अब जैसे तैसे अब बेचारी अपन काम धंधा करत तरी, अब केकरा से कहस। अब काम धंधा करके अब रोज के इनकर काम बाकी शिव चर्चा में गईल, अब जा तरी शिव चर्चा में फिर से लेट। अब गुरु बहिना लोग शिष्या लोग पूछता कि गुरु बहिना अब का दिक्कत बा, अब तक घर में पतोह करे वाली आ गई, तबो रउआ लेट आवतनी। अभी जवाब देली कि हाँ पतोह तो आ गई बड़ी, लेकिन दुख उहे बाटे। अब गुरु बहिना लोग पूछता कि का दुख बाटे। कहतरी कि बड़का बेटा के बियाह कर देनी, धूमधाम से बियाह करनी, लड़की भी आ गईली, लड़की काम काज ना करेली। कहेली कि हमारा बाबूजी 2 लाख रुपया दहेज देले बड़े, तो 2 लाख रुपया बा हमरा बाबूजी के दहेज देवल, 2 साल तक हम कोई काम काज ना करब। अब गुरु बहिना लोग सोचता कि लड़की बड़ा खराब मिल गई। अब देखी ओकरो से ज्यादा मतलब दुख बुझाए लागल। अब गुरु बहिना लोग कहता कि ये गुरु बहिना राउर 3 गो बेटा बाड़लो, तो ऐसा रुआ काहे नहीं करत कि दूसरा लड़का के शादी रुआ कर दी, और सब लड़की एक जैसन थोड़ी ना आवेला लोग। इहो सोचता रही कि हाँ लड़की भी तो अलग अलग हो खेला लो, तो काहे ना दूसरा लड़का के बियाह कर देवल जाओ कि थोड़ा टेंशन हल्का हो जाओ, बोझ थोड़ा कम हो जाओ। अब देखी गईल बड़ी फिर से बात कैले बड़ी कि अपना मझिला लड़का के बियाह कर देवल जाओ। एगो पतोह आइल बड़ी तो काम धंधा ना करत रही, दूसरा आई है तो उ इनके जैसे तो ना हुई है। पति कहत रहे कि ठीक बा, बियाह तो सबके करे के बा। तो अब का होता कि देख सुन के मझिलो लड़का के बियाह तय होता। अब तय हो जाता बियाह। अब बियाह अब देखी धूमधाम से उनको बियाह होता, और उनके बाबूजी जे मझिला लड़का बड़े उनके ससुर जी इनका 4 लाख रुपया दहेज देता रहे। अब देखी बियाह हो गई, लड़की भी आ गईली। अब लड़की आइल बड़ी तो देखी अभी सास के जब बात करही के बा, अभी ओकरा से पहले जे इनकर बड़का पतोह बड़ी बड़ी वाली, अभी बड़की पतोह जाके मझली से कहत रही कि देखा हम काम काज घर के ना करेनी, लेकिन तू आइल बाड़ू, तहरा करे के होई तो तू करी ह, हम ना करेनी। काहे कि हमार बाबूजी 2 लाख रुपया दे के घर में हमार बियाह कैले बने। मझिला लड़का के जे बीवी बड़ी अबू का सोचतारी कि इनकर बाबूजी 2 लाख रुपया देले बने, ये 2 साल ना करी हैं, तो हमार बाबूजी 4 लाख देले बने, तो हम 4 साल तक कोनो काम ना करब। अब देखी का होखता, उहो 1 दिन 2 दिन 4 दिन बीतता। अब उहो इहे काम करतरी। सास पूछली कि काम कर जा, घर के भार ज्यादा हो गइल बा, हम अकेले कितना काम करें। अब देखी मझली पतोह कहतरी कि देखिए हमार बाबूजी बियाह कैले बने तो 4 लाख रुपया देले बड़े, हम 4 साल तक कोनो काम काज ना करब, 4 साल बीती ओकरा बाद हम सोचब। अब सास के इतना बात सुन के 2 गुना दुख ज्यादा हो गई। अब सास सोचतारी कि बड़ा गलत हो गई, ये 2 लाख लेके अइलक पहली वाली तो ये 2 साल काम ना करी, दूसरी वाली 4 लाख लेके आई तो ये 4 साल काम ना करी, तो के बनाई के खियाई ये लोग के। लेकिन अब घर के इज्जत अब का कहब। अब सास अपने से चूल्ही चौका बर्तन अपन करतरी बनावतरी, खुदे खातारी, उहो लोग ला रखतरी, और रोज के इहे काम बा, फिर काम करी फिर शिव चर्चा में जाई। अब ओकरो से लेट इस शिव चर्चा में पहुँचतरी, पहले 10 मिनट 15 मिनट लेट रही, तो अब देखी कि आधा कथा कहानी जब चर्चा खत्म हो जाता तो ई चर्चा में पहुँचतरी। अब गुरु बहिना लोग फिर पूछते कि का गुरु बहिना
पहले तो माना कि रउर एगो पतो आई रही काम काज ना करत रही, दूसरा बेटा के रउआ शादी कर लेनी, अब पतो आ गई बड़ी तो रउआ अब तो आधा से ज़्यादा लेट करके आवतनी, काहे ना टाइम पर आवतनी। अभी बेचारी दुखी मन मरले, कहतरी कि जेतरे हम सोचले रहनी ओतरे हमार पतो ना मिलली सन। अब शिष्या लोग भी गुरु बहिना लोग भी परेशान कि का हो गई, एगो पतो आई रही तो खराब रही, अब दूसरों कैसे खराब पड़ी। अभी कहतारी सारा बात बतौली जे देखी गुरु बहिना पहली पतोह जे रहली वो कहली कि हमार बाबूजी 2 लाख देले बाड़े तो हम काम काज ना करब। ई मझली जे आइल बाड़ी अब ई कहतारी कि हमार बाबूजी 4 लाख रुपया देले बाड़े तो हम 4 साल तक कोनो काम ना करब। यही से हम अब आधा से ज़्यादा लेट करके आवेनी। अब गुरु बहिना लोग भी परेशान, अब आपस में सोचता कि 2 बियाह भइल, हमनी के कहला पे बियाह कैली, लेकिन दोनों लड़की बहुत बेकार बहुत खराब परिवार के आ गई सन। अब देखिए वहाँ से उठल बाड़ी, ई चर्चा में जाता रही, इनकर मन उन लागत नहीं खे, जाता रही बैठा तारी, लेकिन सुना तारी कुछ सुना तारी कुछ ना सुना तारी। इनकर मन अब दिमाग टेंशन में पड़ल बा कि 2 गो पतोहवा गईली सन, उससे ज़्यादा दुख हमरा बढ़ गई, दुख लागल बाटे। अब देखी तीसरा बेटा के बियाह अपना पति से बात करत रही कि जी काहे ना तीसरा वाला बबुआ के अपना बियाह करल जाओ, लेकिन बियाह करब तो एकदम गरीब घर के लड़की खोजब, आ कौनो दान दहेज के बात ना करब, गरीब लड़की होखी संस्कारी लड़की होखी, ओकरे से छोटका बबुआ के अपना बियाह होई। अब ये लोग बियाह के फेर में पड़ल बा और ढूंढ भी ले बाटे एगो गरीब परिवार के बेटी बिना दान दहेज के लड़की कि हमनी के 1 रुपया दहेज ना चाही, हमनी असही बियाह करेम सन। आ तीनों लड़का के ई पढ़ा लिखा के सबके मतलब काम लायक बना देले रही। अब का होता कि वो गरीब लड़की से इनका तीसरा बेटा के बियाह होखता और अच्छा से बियाह होखता, धूमधाम से बियाह होखता। अब तीसरा जे पतो आइल बाड़ी तो का होता कि अब आज आइल बाड़ी और आज दिन रात बीतल बा, काल सुबह वो सास से पहले उठ जाता रही, उठ के जौन उनका बुझाता टे काम काज अपन करत रही। अब 2-4-5 दिन बीतता, वो बिना मतलब जगैले तीसरी वाली पतो सास सुतले बाड़ी तले उठ के अपन झाड़ू पोछा बर्तन खाना पाना अपन कर ले। लेकिन देखी वो लड़की इतना संस्कारी रही जे केकरो से मुँह ना लागस, अब ना ही केकरो से दाज पटीदारी करस कि वो नहीं खी करत हम काहे करें। वो घर भर के खाना बनाओस और खुश रहस, और ये बात की भी उनका बड़ा खुशी रहे कि हमारे सास ससुर बड़ा लायक मिलल बा, 1 रुपया दान दहेज हमरा गरीब बाबूजी से नहीं खेले ले। अब एकदम बिंदास काम करत रही, अपन काम धंधा करके सास के पाँव भी दबावत रही, हर बात सास के मानत रही। अब सास मन में सोचत रही कि हाँ ई पतोह जे बाड़ी ई हमरा लायक मिलल बाड़ी। अब देखी कि अब शिव चर्चा में जाता रही तो टाइम से पहले चल जाता रही, 2-4-5-10 मिनट टाइम से पहले चल जाता रही। अब जे गुरु बहिना लोग शिष्या लोग आइल बा पूछा था कि तीसरी लड़का ये गुरु बहिना बियाह कहनी है, तीसरी लड़का के लड़की कैसन मिलल बाड़ी। बड़ा हंस के कहली कि बड़ा सुंदर बड़ा सुशील पतोह मिलल बाड़ी, बड़ा संस्कारी मिलल बाड़ी कि आइल बाड़ी तब से कबो ना बैठेली, सारा काम काज करेली। आ हम शिव चर्चा के जब कहनी तो हमरा से वो पहले कहेली कि अम्मा जी रहुआ शिव चर्चा में जाई, टाइम हो गइल बा, बड़ा धन्य हो गई वो लड़की के हम पाके। अब गुरु बहिना लोग सोचता कि चलो 2 गुना निमन मिलली सन, लेकिन तीसरी पतोह से तो गुरु बहिना खुश बाड़ी। अब देखी चर्चा सुन के गुरु बहिना लोग अपना घरे जाता पर प्रसाद लेके और ये अपना घरे आइल बड़ी। अब रहता लो खूब हंसी खुशी से रहता लो। एक दिन के बात हो कि इस सास पतोहे लोग परब भूखल बा। अब देखी परब भूखल बा, उ 2 पतोह के कोनो मतलब ना रहे, परब से तीज त्योहार से उनका कोनो मतलब नहीं कि वो लोग के बस खैला से पेट भरला से मतलब बा। लेकिन ये पतोह रली सब परब तीज मानस और करस भी।
अब उ लोग भूखल बा, व्रत भूखल बा। आ सास से कहली पतोह के कि हमनी के व्रत भूखल बानी सन कि चला हमनी के गंगा स्नान करके आवल जाओ। छोटकी पतोह कहली कि चली ठीक बाटे। अब देखिए सास छोटकी पतोह के लेके कपड़ा लत्ता लेके अपन गंगा स्नान करे चल गईल बड़ी। अब तब तक ये दो पतोह लोग घरे बाटे, घर में बाटे। अब देखी शिव गुरु का कइले बानी कि अपन भेष धारण करके बदल के जोगी फकीर के रूप में आ गइल बानी और एगो सारंगी ले ले बानी, बजावतनी गावतनी और जाके उहे दू पतोह जो लोग बाड़ी लोग उनके द्वार पे चौकी रख रहता तखत ओकरे पे जाके बैठ के सारंगी अपन बजावतनी अपन गावतनी प्रेम धुन में लागल बानी। अब बड़की पतोह व मझली पतोह के कान में आवाज पड़ल बा सारंगी के। अब इ लोग सोचता कि के आके बजावता द्वार पर डिस्टर्ब कैले बाटे। ओ लोग के सारंगी के आवाज अच्छा ना लगत रहे। अब दोनों जानी निकल के दुआरी गेट पर आइल बाटे आ कहता कि ए बाबा जाके केनाहू दूसरा जगह बजा ली, इ बाजा के आवाज हमनी के अच्छा नहीं खे लागत, एकरा के बंद कर दी, हमनी के ए पसंद नहीं खे पड़त। अब देखिए शिव गुरु के महिमा उ लोग जानबो ना कैल कि के ह, उ लोग इहे जानता कि साधु संत बाड़े। अब शिव गुरु देखी बानी बाबा के जोगी फकीर के भेष में। शिव गुरु कहनी कि ए बच्चा हम सारंगी बंद कर दे हम, लेकिन हमरा बड़ा जोर से भूख लागल बा, कुछ बना के हमरा के खिला द जा, हमर पेट भर जाओ। अब मझली पतोह ताकतरी बड़की जरे, अब बड़की पतोह ताकतरी मझली के तरफ। अभी लोग सोचता और में से बड़की पतोह कहतरी कि हाँ आ गइल बड़े पता ना कहाँ से कहाँ, हमनी के तात तक ले घर के अपना लोग के आ पति सास के बना के खियबे ना कोई सा, तब तक इनका के कहाँ से बना के खियाई सन। अभी लोग मना कर देलक, कहता कि ये बाबा कि अभी तक खाना के व्यवस्था ना हो पाई कि जाई कोनो दुआरे रहुआ बजा ले मा, कोनो दुआरे रहुआ मांग के खा ले। अब का होता कि शिव गुरु के कमंडल में, जोगी बाबा के कमंडल में जल रहे। अब बाबा का करतनी कि जल में से निकाल के दोनों जना के देहिया पे छिड़काव कर देतनी, छीट देतनी। अब जैसे छीटतनी टोला मुहल्ला सारा जुटल बाटे, देखता सुनता। तो उ दोनों जानी का होता कि भैंस के रूप में आ जाता लो। अब देखिए भैंस के रूप में आ जाता लो आ जोगी बाबा वहां से उठ के अपना रास्ते ला गईनी, पूर्व के दिशा निकल गईनी। छोटकी पतोह सास लोग जब नहा के दोनों आदमी आवता तो उ लोग के रहन इतना अच्छा रहे कि ओके केरो से नफरत ना करे लो। तो आवता लो तो दुआरे देखता लो कि दूगो भैंस बाड़ी सन। अब सास कहतरी कि अपना दुआर पे दूगो भैंस बाड़ी सन, अब पता ना के कर आ गइल बाड़ी सन। और छोटकी पतोह कहतरी कि कोनो बात ना माजी, जेकर होई हुआ के खुदे ले जाई, जाए दी रहे दी। कहतरी सास हाँ जेकर होई हुआ के अपन खोजत हेरत ले जाई। अब सास पतोह घर में घुसल बालो। अब सास घर में घुसल बाड़ी तो देखो तरी कि एमे तो हमार पतोह नहीं खीसन, ना बड़की पतोह लौकतिया आ ना ही हमार मझली पतोह लौकतिया, आखिर गईली से कहाँ। अब सास परेशान। अब सास परेशान होके बाहर निकलल बाड़ी। अब अरे टोला मुहल्ला से पूछा तरी कि ये कोई हमरा पतोह के देखलक, ना हमार पतोह बड़की लौकतिया आ ना हमार पतोह मझली लौकतिया, दोनों घर से गायब बाड़ी सन। अब टोला मुहल्ला तो देखले सुनले रहे। अब एक दो आदमी निकलता तो कहता कि जा राउर बड़की पतोह मझली पतोह ना देखनी हाँ, तो ना नइखी सब मिलत। दो चार जना लेके साथ में गइल बा उनके खुद दुआरी पे। आ भैंस के देखता आ सास से कहता कि हई बाड़ी बड़की पतोह आ हई बाड़ी मझली पतोह। अब सास देख के अचकित कि कैसे हो गई। अब देखी का होता, सारा बात अड़ोसा पड़ोसा देखले रहे सुनले रहे, सारा बात सास के बतैलक कि एगो जोगी फकीर बाबा आई रहनी हाँ, खाना मंगनी है कि थोड़ा खाना खिला द जा, पेट भर जाओ। ये लोग कहलक है कि ना बाबा हमनी तो घर के लोग के बना के खियबे ना कोई नहीं सजे, जाई कोनो दूसरा जगह मांग के खा ले। अब जोगी बाबा के बाजा ये लोग पसंद ना कैलक है, तो जोगी बाबा गुस्सा के लोग के देह पे जल के छिड़काव करके आ पूर्व के दिशा निकल गईनी हम। अब देखिए सास खोजत खोजत पूर्व के दिशा जोगी बाबा के पीछे
पड़त पड़त जब गांव से बाहर निकला ताड़ी तो एगो पेड़ के नीचे जोगी बाबा विश्राम करत रहनी। अब जाके पैर पड़ गईली, कहली कि हे बाबा कौन गलती हो गईल बाटे हमरा से कि हमार दूगो पतोह देखी रहल लोग, लेकिन दोनों पतोह भैंसी के रूप में आ गईल बालो कि वो लोग के फिर से हमरा पतोह के रूप में रौरा कर दी। अब बाबा जोगी बाबा जे रहनी उ शिव गुरु के रूप में आ गईल बानी आ कहतनी कि देख हम शिव गुरु बानी, तहरा भक्ति में बहुत ज्यादा शक्ति बा, तहर छोट पतोह भी बड़ा नेक विचार के बाड़ी, लेकिन ये दूगो जे पतोह बालो ओ लोग के हम परीक्षा लेवे गई रहनी हाँ, लेकिन दोनों पतोह बड़ा दुष्ट बड़ा लो। फिर गोड़ पकड़ली कि हे गुरु हे शिव गुरु पतो हवा लोग माफ कर दी, क्षमा कर दी, हम गलती के माफी मांगतनी, क्षमा मांगतनी कि वो लोग के आदमी के रूप में ला दी। शिव गुरु कहतनी कि तू देखा जवना मंदिर में भक्ति भजन करे जालू, चर्चा करे जालू, उस शिव मंदिर में पहुंच जइह आ शिवलिंग से जल रोक के ले आके थोड़ा थोड़ा दोनों के पिला दिया आ तू ये लोग के दोनों जना के देह पे छिड़काव कर दीह, ये लोग फिर आदमी के भेष में आ जाई। ठीक वैसे ही सास कैले बाड़ी, जाके वहाँ से जल ला के पिला के आ देह पर छिड़काव कर देले बाड़ी, ये लोग आदमी के रूप में आ गईल बा। आ सारा बात सास बतवले बाड़ी जे हमरा दुआरे दरवाजा आई रहे उ शिव गुरु रहनी, तहनी के कितना अत्याचारी पतोह बाड़ू लोग। पतोह लोग घबरा जाता और अपना गलती के हाथ जोड़ के माफी मांगता कि हे बाबा हे शिव गुरु हमरा के माफ करी, बड़ा गलती हो गई लख। अब शिव गुरु माफ कैले बानी। अब देखी सारा परिवार में राय विचार हो गईल बा, एक दूसरा के समझे लागल बा लोग और दोनों पतो शिव शक्ति जान गईल लोग, शिव गुरु के महिमा से परिचित हो गईल लोग कि शिव गुरु के महिमा अपार बा। प्रणाम कैले बा लोग और एक दूसरे से माफी मांग के और अपना परिवार में खुशी खुशी वापस लौट गईल बा लोग। एक कहानी पूरा सुन ले बनी तो हर हर महादेव जरूर कमेंट में लिख दी।